राजा साहब कहले कि मंत्री तबरा जो तो देख तो जो अब वो जब जाता धीरे धीरे वो घूम फिरते से कि बढ़िया व्यवस्था बा आ दोनों ओर से पहले पाती नु चले बाहर स्वर के पानी छिड़क के दोनों ओर से पाती पर लोग बैठा रहे आ मंत्रिया कुत्ता चलल बने से आ वो जाने कि अपन सुंघत दोनों पात के बीचे ढुक जाता है दूगो मिलिट्री के जवान को लग रही है तो कुकुर हरान को दले बड़े और दोनों ओर से घेर के लागल लोग के दिया है ओइला खाना खाए होई बा भाई आलू को भी होई होला भाई पनीर लाई ही पूरी खाए देखलस कुकुरा के मार के बर्बाद कर दी है सब चलाकी लगौलस छलांग मरल से जना पुरनिया के मतियाबिन के चश्मा खूर में फसौले ले भागी चलो आ ऊ जाके अब जान जाए कि आराम से दीवार में ना गणीर पर पीठ रगड़ता दूर और झाड़ के ऊ जब तो जान गेल कि यह सेवा मिलल बा सिपाहियों जीवा अब वो गंभीरे में जाता मंत्री कुकुरा मलिकार को लेका हो क्वेश्चन व्यवस्था में छोड़ी ना रेंज की बात है ये सिपाही रहा हिंगे के जाते जाते घर में नू हमरा के तो घेर के खिया घेर के कहता नहीं कि मलिकार रहे दी अब कहने से होने कहता रहे दी तो ओने से परोस देता लाई जिलेबी हो है जिलेबी हो मलिकार जब लाद भर गइल है खाना से छलांग लाया के ना भाग रहती तो हमर हालत रद्द हो जाती मलिकारों के लार चुए लगल झाबरा के चलल बा अब चलल बा गंभीरता से हम तो आज ऊ जाता तले भोजन के कार्यक्रम रद्द हो गई रहे अब भंडार गृह के गेट गलती से खुले है छूट गई रहे ऊ सुंघत भंडार गृह में ढुक जाता रहे दूगो सवांग कल से ही तो भंडार गृह में ढुक गई तो पहले घर रामा रखात रहे बड़ा का रामा कैसे पहले इतना धनिक लोग रहे न बबुआ कि केवाड़ी के लगे मेन दुआरी पर वो खर ध दियो कि ढकेल के कुकुर ढुको सम ए बेरा न चैनल के बड़के दरवाजा लगत हमने के देखले ऐसा घर के उहे दशा रहे ए बेरा भात दाल माई देती है त तालू के नहीं बने खलगत नु फगुआ के दिन सपराई होके कि दालू बनी आज ना तो कोहड़े के भात तरकारी सीजन में भाजिए भात गीज के करिए खट कोइले रह जावे एकदम हो गए एगो तो बहुत निमन हो गइल बावे जननी अब रामा एगो बांस लेके भंडार गृह में ढूक के कमाड़ी बंद कर देता रह दून आ लगले सब मारे जानी रामा से बांस से ओइला एगो कहता कि भैया तनी रोक जाए एगो उपाय बा पहले उपाय बड़ा घर चल ले तनी भर कमड़िया लूज कर दिया आ जियो आधा निकाले लू हे परिए ले तले फिर दाब दिया अब एगो आगा से मारता कटबू ना करबो ना एगो एने से अब तो एने कर मारता कोई रहे मरला सरामा की कुकुर के हारी पार जानी प्राण बिगला जसो गइला अब कमाड़ी खोल के दोनों ओर से टांग के जहां पतल बिगाई रहे तहां ले जाकर बिग दला सरामा खींच के अपन चल ले सको अब जब हरिया में जब शीत चुअल बा देह पे अरे और आंख खुलता अरे कौना एसी में ठहरौला बड़ा सा हमारा का चारों ओर से पोले पाला लागता है वही अपन झारो तुरंत गोइल बा हो जा उ तो जानते ल से कौन सेवा होइल मलिकार के मालिक बड़ी अबेर हो गइल अब सबेर होके के बेरा हो गइल बा कहले कि पागल सिपाही के घर में मिलुए तारा के घेर के हमारा के तो दम भर खिया के सुता देले हम बेगारे भागिए नहीं है कि सबरा का जना नस्तु करेले से तो हमारा रास्ता ना बुझई के न जाए के बा बबुआ 3 गो रहले सब कुत्ता एगो झाबरा रहे वो हेड रहे एगो काबरा रहे एगो तबरा रहे तनी गर्दनवा पर खरौंसा धले रहे रोमा झर गई रहे भुआरा खौरा ना धलेला अब जाने की हिंगा पूरी उड़ी बनत रहे चावल दाल सब्जी 1.5 किलोमीटर लगे से झाबरा महक लेता अरे चल दाढ़ी में बबुआ भंडार कोना कौन गांव पड़ेला दाढ़ी चला सा आया के आधा किलोमीटर अलग डेरा गिरा तो उनमें एगो महाराज रहे उनमें
दूसरका रहे तो मंत्री रहे आ तीसरका रहे तो सिपाही रहे सिपाही तब अपना पद प्रतिष्ठा के सबका ख्याल बनी यहाँ बना कहलस के तबरा तबरा तनी पता लगाओ तो दाढ़ी बाड़ी में का बना तब भोजन जो तो अब जान जाए कि पूरी छनात रहे हाँ अभी चौली पर घरी बने नु गैस व्यवस्था ना रहे आ तले उ पहुंच के जाता सुहत सुहत जहाँ छनाता तहाँ ले नकलो ले चल जाता है हलवाई कलस गिरी है पहले ही कुकुरे आ गइल अभी एको पाती चलल ना चौली जरत रहे नीचवा चूल्हावा में जरते चौली निकाल के गर्दने पर भाग चलल बाकी सोचलस कि अब तक जाके अपन शिकायत कइल ठीक नहीं है दिवाली में गर्दन रगड़ के राखी झाड़ता जा चिन्हाई ना मैंने से खइले तबा ना बाकी तबो देह फुला के सांस लेके गंभीर जाता अरे बबुआ अरे कैसन व्यवस्था बा तो कस छोड़ी ना महाराज बोरियारा के जग बोरियारा के जग होला इको मिनट इंतजार ना करे के पड़ल जाते जाते गोरमे गोरमे देले हंस लेके हम चल देले अब वो का जानता लो कि गोरमे आगी देले बड़ा सो कि पूरी देले बड़ा